एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में शिवी सूरी। उपराज्यपाल होरें श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड दी बैठका दी अध्यक्षता कीती ते यात्रुएं ते भक्तें गी मतियां स्हूलतां देने लेई बक्ख-बक्ख पैह्लें गी शुरू कराया। इस ब'रे 56 विदेशी आतंकवादी मारे गे न ते पिछले केईं ब'रें च सभनें शा बद्ध गिनतरी ऐ, आखेआ पुलस महानिदेशक दिलबाग सिंह होरें। राष्ट्र 2001 च संसद पर होए दे आतंकी हमले दे शहीदें गी श्रद्धांजलि भेंट करा'रदा ऐ ते जंगलात मैह्कमे ने जंगलात दे हक्कें सरबंधी कनून 2006 दी अमलावरी गितै इक कार्यशाला दा आयोजन करा'रदा ऐ। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड दी राजभवन च इक बैठक लाई। उपराज्यपाल, जेह्ड़े श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड दे चेयरमैन बी हैन, होरें श्रद्धालुएं लेई नेकां जतनें दी शुरुआत कीती। उनें श्रद्धालुएं दी सुविधा लेई कीते जा'रदे कम्में दा जायजा लैता ते सारे प्रोजेक्टें गी समें सिर पूरा करने लेई आखेआ। इस मौके पर उपराज्यपाल होरें कॉटेज पालिसी, आरती दर्शन, पंचांग कैलेंडर 2023 दे पैह्ले संस्करण गी जारी कीता। बोर्ड नै रेलवे स्टेशन कटरा पर नमां पंजीकरण केंद्र कायम करने गी बी मंजूरी दित्ती। एह्दे राएं औने आह्ले श्रद्धालुएं गी होर बी मती सुविधा होग। उपराज्यपाल होरें इसी अपनी किस्मा दा पैह्ला केंद्र बनाने लेई जोर पाया। बोर्ड आसेआ दिव्यांगें दी सुविधा लेई शुरू कीते गेदे जतनें गी बी अग्गें जारी रक्खने पर सैह्मति जताई गेई। पुलस महानिदेशक दिलबाग सिंह होरें आखेआ ऐ जे इस ब'रे 56 विदेशी आतंकवादी मारे गे न ते एह् आंकड़ा पिछले मते सारे ब'रें थमां मता ऐ। 109 नमें आतंकवादिएं चा 86 मारे गे न ते 23 गै रेही गेदे न। उनें आखेआ जे विदेशी ते मुकामी आतंकवादिएं दी गिनतरी हून छड़ी दो आंकड़ें च गै रेही गेई ऐ। जम्मू च इक कार्यक्रम दे बाहरें पत्रकारें कन्नै गल्ल करदे होई डीजीपी होरें आखेआ जे 109 नमें आतंकवादिएं चा 86 दा टाकरे दौरान सफाया करी दित्ता गेआ ऐ ते तौले गै बाकी रौंह्दे आतंकवादिएं दा बी सफाया करी दित्ता जाग। जम्मू कश्मीर च सक्रिय आतंकवादिएं दी गिनतरी बारै पुच्छे गेदे सोआलै दे परते च उनें आखेआ जे इंदा आंकड़ा हून छड़ा दो अंकें दा गै रेही गेदा ऐ। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर च आतंकवाद हून खात्मे दी कगार पर ऐ। राष्ट्र उनें बहादुर दलेरें गी नमन करा'रदा ऐ जिनें 2001 च इस दिन इक आतंकवादी हमले थमां बहादुरी कन्नै संसद दा बचाव करने लेई अपनी जिंद जान न्यौछावर करी दित्ती। संसद भवन हाते च इक श्रद्धांजलि कार्यक्रम च मन्ने परमन्ने दे लोकें शहीदें गी पुष्पांजलि भेंट करियै श्रद्धांजलि देङन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अज्ज 2001 च आतंकवादी हमले खलाफ संसद दी रक्षा करदे होई अपनी जिंद जान बलिदान करने आले शहीदें गी श्रद्धांजलि भेंट कीती। राष्ट्रपति मुर्मू होरें इक ट्वीट च आखेआ जे राष्ट्र उनें वीर शहीदें गी नमन करा'रदा ऐ जिनें आतंकवादी हमले खलाफ 2001 ब'रे च इस ध्याड़े संसद दी सुरक्षा करने आस्तै अपनी जिंद जान न्यौछावर करी दित्ती ही। उनें आखेआ जे राष्ट्र उंदी हिम्मत ते सर्वोच्च बलिदान लेई बहादुरी दा सदा गै कर्जदार रौह्ग। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे दुनिया यूक्रेन जनेह् मतभेद आह्ले मुद्दें करी लगातार बंडोआ करदी ऐ ते भारत इनें बित्थें गी पुन्ने लेई इक पुलै दी भूमिका निभाई सकदा ऐ। दुबई च इंडिया ग्लोबल फोरम यूएई शिखर सम्मेलन गी संबोधित करदे होई डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे रूस यूक्रेन मतभेद करी दुनिया द'ऊं हिस्सें च बंडोई गेदी ऐ। इक पूरब पच्छम आह्ला हिस्सा ऐ ते दूआ उत्तर दक्खन आह्ला, जेह्ड़ा विकास चांह्दा ऐ। डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे भारत ते संयुक्त अरब अमारात जनेह् मुल्ख इस मतभेद गी दूर करने आस्तै सियासी प्रक्रिया शुरू करी सकदे न। भारत नै केईं बारी रूस ते यूक्रेन गी राजनयिक राह अपनाइयै गल्लबात राएं चला करदे तनाजे ते मतभेद दूर करने लेई बी आखेआ ऐ। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें आरडीएसएस दी अमलावरी दा जायजा लैने आस्तै इक बैठक लाई। एह् बैठक सिविल सचिवालय च लग्गी। बैठक दी अध्यक्षता करदे होई मुक्ख सचिव होरें आखेआ जे सरिस्ता बिजली दी बंड सरबंधी कंपनिएं लेई माली स्थिति गी लगातार बेहतर करने लेई ऐ। इस करी इस स्कीम तैह्त चला करदे कम्में गी समें सिर मुकम्मल करना लोड़चदा। उनें अफसरें गी आखेआ जे इस भेठा ढिल्ल-मट्ठ नेईं करन ते होरनें मैह्कमें कन्नै तालमेल बनान तां जे कुसै बी चाल्ली दे मसले दा हल कीता जाई सकै। मुक्ख सचिव होरें अफसरें पर इस गल्ला लेई बी जोर पाया जे ओह् इलाके च पजाई जा करदी बिजली स्हाबै राजस्व कट्ठा करन ते बिजली किन्ने घैंटे तगर दित्ती गेई ऐ ते इस पूरी व्यवस्था च होने आले नुकसान गी आपूं च जोड़न। उनें सब्भनें मुतलका अफसरें गी आखेआ जे उपभोक्ताएं गी म्यारी बिजली उपलब्ध करोआने लेई सब्बै जतन करन। सेह्त ते मैडिकल शिक्षा मैह्कमे दे सचिव भूपिंदर कुमार होरें कल इक बैठक लाइयै दोआइएं ते टीकें दी बंड ते सरबंधी प्रबंधन सरिस्ते डीवाईडीएमएस दी अमलावरी ते लोकें तगर उंदी पुज्ज दा जायजा लैता। जम्मू कश्मीर एमएससीएल दे एमडी होरें बैठक दौरान उपभोक्ताएं आसेआ डीवीडीएमएस पोर्टल दे इस्तेमाल बारै दस्सेआ। सचिव होरें जिले स्हाबै इसदी स्थिति ते इसदी अमलावरी दा जायजा लैता। उनें पोर्टल दे बेहतर इस्तेमाल, सब्बनें सतहें पर मंग, सप्लाई बारै जानकारी ते बंड दे सरबंधै च मौके पर गै हिदायतां जारी कीतियां। उनें मुतलका लोकें गी सब्बनें सरबंधी धड़ें कन्नै समें-समें पर बैठकां लाने लेई आखेआ, तां जे इस पोर्टल दा पूरी चाल्ली कम्मकाज, उसदा स्हेई इस्तेमाल होई सकै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। आजादी का अमृत महोत्सव। आकाशवाणी दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू, जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सहयोग कन्नै पेश करदा ऐ आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। श्रोताओ, कल पुच्छे गेदे सोआल दा स्हेई जवाब ऐ भारत रत्न सरदार वल्लभ भाई पटेल 15 दिसंबर 1950 गी पूरे होए हे। स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोताएं चा पर्ची राहें ताले गेदे त्र'ऊं जेतुएं दे नांऽ इस चाल्ली न: शिवनगर उधमपुर थमां शुभम वासुदेव, थन्ना मंडी राजौरी थमां अबैदुल हक ते बेरीपत्तन राजौरी थमां रतन लाल। तुसें सभनें गी मती-मती मुबारकबाद। तुंदे सर्टिफिकेट डाकै राहें तुंदे दस्से गेदे पते उप्पर भेजी दित्ते जाङन। श्रोताओ, सर्टिफिकेट थ्होने पर ओह्दे कन्नै इक सैल्फी खिच्चियै असेंगी जरूर भेजेओ तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। ते हून बाकी दियें खबरें कन्नै शिवी सूरी। जंगलात विभाग ने इक सिखलाई कार्यशाला दा आयोजन कीता। इसदा मकसद जंगलें च रौह्ने आह्ले जनजातीय ते होरनें लोकें लेई जंगलात सरबंधी हक्कें दे कनून 2006 दी अमलावरी तांई जंगलात आयुक्त सचिव संजीव वर्मा हुंदी अध्यक्षता च एह् कार्यशाला लग्गी। कार्यशाला दौरान प्रवक्ताएं होरें जनजातीय किट्ठ ते होरनें हितधारकें, जिस च एफआरसी अध्यक्ष ते मैंबर, पीआरआई मैंबर ते माली, जंगलात ते जनजातीय मामले विभाग दे अधिकारिएं कन्नै गल्लबात कीती। सिखलाई च कनून तैह्त जिला सतह, सब डिवीजन सतह ते ग्राम सभा सतह उप्पर जंगलात सरबंधी हक्कें आह्लिएं कमेटिएं दे कम्मकाज उप्पर ध्यान दित्ता गेआ। इस मौके बोलदे होई संजीव वर्मा होरें व्यापक तौरा पर एफआरए 2006 दे इतिहास उप्पर गल्ल कीती। जी-20 विकास कार्य दल, डीडब्ल्यूजी, दी बैठक अज्ज भारत दी अध्यक्षता च मुंबई च शुरू होग। भारत दे जी-20 शेरपा अमिताभ कांत होरें आखेआ जे विकास कार्य दल दी बैठक लेई भारत दा नजरिया भारत दी मनुक्ख केंद्रित साम्य विकास लक्ष्य दी क्हानी ते नागरिक केंद्रीय शासन गी सांझा करना होग। उनें आखेआ जे इस बैठक दौरान भारत डिजिटल तकनीक ते डेटा दी ताकत दा इस्तेमाल मुक्ख सक्षम बनाने दे तौरा उप्पर ध्यान देग। उनें आखेआ जे पर्यावरण लेई जीवन शैली दे राएं विकास एजेंडे कन्नै अपने आपसी संपर्कें दा फायदा लैंदे होई जलवायु एजेंडे उप्पर कम्म गी मजबूती देने पर बी भारत दा ध्यान होग। श्रीकांत होरें आखेआ जे डीडब्ल्यूजी दी इस बैठक दौरान भारत जी-20 च विकास एजेंडे दे संरक्षण दे तौरा उप्पर जी-20 विकास कार्य समूह दी भूमिका गी होर बी बधांदे रौह्ग। उनें दोहराया जे भारत कुल संसारी दक्खन दी आवाज च होर बुलंद करोग ते हरित विकास दे हिस्से लेई इक राय बनाने लेई कम्म करोग। जी-20 वित्त ते केंद्रीय बैंक डिप्टीज, एफसीबीडी, दी पैह्ली बैठक बी अज्ज बेंगलुरु च शुरू होग। भारतीय जी-20 अध्यक्षता तैह्त, जेह्दे च वित्त एजेंडे उप्पर चर्चा शुरू होने आह्ली ऐ। इस बैठक दी मेजबानी वित्त मंत्रालय ते भारत दे रिजर्व बैंक आसेआ सांझे तौरा उप्पर कीती जाग। त्र'ऊं दिनें दी इस बैठक दौरान चर्चा भारती जी-20 अध्यक्षता तैह्त वित्त ट्रैक लेई एजेंडे उप्पर केंद्रित होग। इस च 21मीं सदी दी सांझा कुल संसारी चुनौतियें कन्नै निब्बड़ने लेई अंतर्राष्ट्रीय माली संस्थानें गी पुनर्निर्देशित करना, कल दे शैह्रें गी माली पोषण करना, कुल संसारी दोआर कर्ज कन्नै जुड़ी दियें कमजोरियें दा प्रबंधन करना, माली समावेश ते उत्पादकता दे फायदे गी अग्गें बधाना, जलवायु कार्रवाई ते एसडीजीज आस्तै माली पोषण शामल ऐ। औने जाने आह्लें गी यातायात स्हूलतें ते सुरक्षा ताईं डोडा दे उपायुक्त विशेष पॉल महाजन होरें जिला शिड़क सुरक्षा कमेटी दी बैठक दी डीसी दफ्तर च अध्यक्षता कीती ते शिड़क सुरक्षा योजना दी अमलावरी ते डीसी हुंदे आसेआ बनाई गेदी कमेटी, जिस च एआरटीओ दी अगुवाई च पीडब्ल्यूडी दे मिंबर ते ट्रैफिक पुलस शामल ऐ, ते पिछले 3 ब'रें च जिले च होए दे बक्ख-बक्ख शिड़क हादसे दे कारणें ते जानकारी किट्ठी करने ते 20 दिनें दे अंदर दुर्घटनाएं दे कारणें दी रिपोर्ट देने दे बारै आखेआ। एआरटीओ ते सेहत विभाग गी जिले च रोजाना ड्राइवरें ते होरनें दी जांच करने गी आखेआ गेआ। गड्डियें च जरूरी तौरा पर जीपीएस इंस्टाल करने, एम्बुलेंस, जेसीबी ते होरनें दी तैनाती दे बारै आखेआ गेआ। जिला सतह दी आधार निगरान कमेटी दी रियासी दे डीसी दफ्तर दे कांफ्रेंस हाल च बैठक लग्गी। इस दौरान आधार गी बैंक खाते कन्नै जोड़ने आह्ले कम्मै दी समीक्षा कीती गेई ते इसी होर बेहतर करने पर बी विचार विमर्श होआ। बैठक दौरान एडीसी होरें सब्भनें सरबंधी धड़ें गी रियासी दे लोकें गी प्रेरित करने लेई गलाया तां जे ओह् अपने 5 ब'रे थमां हेठ दी बरेस आह्ले बच्चें दा आधार बनान ते 5 ब'रे ते 15 ब'रे दा होई जाने पर बायोमीट्रिक सरिस्ते बी कराई लैन। शिक्षा ते आईसीडीएस मैह्कमे गी हिदायत कीती गेई जे ओह् इस्सै मकसद गी पूरा करने लेई कैंप लान। उ'नें अस्पताल ते टीकाकरण केंद्र च आधार शिविर लाने लेई बी गलाया। उ'नें यूआईडीएआई ते आधार गी सभनें लेई जरूरी दस्सेआ। इस बेल्ले दे बुलेटिन च बस इन्ना गै।